त संगवारी हो, जय मसीह की, हालेलुया। परमेश्वर पिता के धन्यवाद होवय, हमन ए समय म जांजगीर जिला में आए हवन अउ हमर खास मुलाकात आज पास्टर अरविंद खूंटे साहब सर जी से होए हवे। अउ एक बार फिर से आप सब्बो झन के बीच म मैं आप मन के भाई पास्टर योगेश निषाद, कांकेर, छत्तीसगढ़ से, अउ हमर बीच में आज खास मेहमान हे पास्टर अरविंद खूंटे जी, जेकर बारे में आप ला बताना चाहत हौं। ये उही गीतकार हरे, जेकर गीत छत्तीसगढ़ में अउ बहुत जगह सुपरहिट होए रिहिस हावे। छत्तीसगढ़ी मसीही गीत परदेसी मैना रे, अउ वो परदेसी मैना रे ला आप मन हा सुने हव, ओमे गीत लिखे रिहिस हावे, ओकर गीतकार हे पास्टर अरविंद खूंटे जी, अउ ओमे स्वर दे रिहिस हावे ईश्वर भारद्वाज भाई ह। त हमन ह सर से जब आज खास मुलाकात में जाने के प्रयास करबो कि खूंटे साहब ह किस प्रकार ये गाना ला लिखिस, कैसे ये गाना ओकर मन में आइस, ध्यान में आइस, अउ कैसे गाना के रचना होइस, अउ का सोचत रहिस हे। त आवव संगवारी हो, हमन ह खूंटे साहब से कुछ जाने के प्रयास करबो। सर, आप मन ह हमर दर्शक मन ला बताहू कि ये कैसे गीत के रचना आप मन कर पाए। धन्यवाद पास्टर जी। सर्वप्रथम मैं सबसे शुरू में मैं परमेश्वर ला धन्यवाद करना चाहत हूँ और आप सब झने ला जय मसीह के मोर तरफ ले, और मैं प्रभु ला धन्यवाद करत हूँ जे ह मोर योग्य बनइस कि मैं प्रभु के गीत ला लिख पाऊँ। ए योग्य तो नहीं हूँ मैं हा, जे प्रकार आज पास्टर जी, कहा जाए, इंटरव्यू लेथे, बाइट लेथे, ए योग्य मैं नो हूँ, लेकिन सब प्रभु के दया है और प्रभु के धन्यवाद और प्रभु के दास के भी धन्यवाद, जौन गाना ला सुन करके जो एक प्रेरणा मिलिस, पास्टर जी आके मोला शेयर करिस कि पास्टर जी आप मन जो गाना लिखे रहव, ओमा मोला बहुत अच्छा सुंदर प्रेरणा मिलिस करके, और कुछ कुछ बात बताइस और बहुत ही प्रभावित है। एकर ले मैं केवल प्रभु हा धन्यवाद योग्य है, मैं कोई कुछ भी नो हूँ। और मैं प्रभु ल धन्यवाद करत हूँ, जे प्रकार आज के दिन पास्टर जी मिलिस हमन से और अच्छे से बातचीत होइस, एकर लिए जे प्रकार पास्टर जी गाना के विषय में पूछत हे, मैं आप सब जने अभी ला बताना चाहत हूँ। वो गाना परदेसी मैना ए, ऐसे करके ओकर रचनाकार प्रभु मोला एक समय में दिस, और ओकर जो गाने वाला भाई ईश्वर भारद्वाज, और मैं रहोइया नवागढ़ के हूँ, जांजगीर जिला, और मोर सेवा है बलौदा बाजार जिला में बालपुर गांव करके रथे वहाँ, है ना। और ये एक मसीही गीत है, जेन प्रकार हमन देखथन ये दुनिया ला कि बहुत पाप से भरे है, लोग मन अभिमान से भरे है, और ओकर अंत का होथे? जैसे ऐसे लगथे कि अब हमर जगह बहुत कुछ है, तब हमन कहीं भी नहीं जाने वाला, शायद खत्म नहीं हो, ऐसे ओमन के रवैया ह लगथे। लेकिन ओमन के जीवन में एक सच्चाई है कि पास्टर जी, एक दिन हर मनुष्य ले यहाँ से जाना है, है ना? और फिर जब जाना है, तब वचन में लिखथे कि बिना उद्धार पाए हुए हमन स्वर्ग राज्य नहीं जा सकन। नहीं जा सकन। है ना? तो ओकर वो सब बात ला देखते हुए ये गीत के रचना करे के मोर मन में प्रभु प्रेरणा जगाइस, है ना? और ये जो तीनों स्टेप है कि आज इंसान मन कैसे जीवन व्यतीत करत है, ओकर का होही, और ओला स्वर्ग राज्य जाए के लिए ओला का करना चाहिए, ये तीनों भाग ला मिल करके, ये तीनों सब्जेक्ट, विषय ला मिला करके ये गाना के रचना हो है। परदेसी मैना रे, ए दुनिया ला छोड़ के उड़ जाबे तैना रे, है ना? ये पूरा वचन आधारित गीत है, जे प्रकार वचन म लिखे है कि कहा जाए, हर एक ला एक दिन यहाँ से जाना है, शरीर मिट्टी में मिल जाही और आत्मा परमेश्वर के पास लौट जाही। हाँ। ऐसे करके, है ना? तो ये प्रकार पास्टर जी, जेन प्रकार मैं ह ये गाना ला सोचत रहे, ये परिस्थिति ला सोचत रहे हूँ मैं ह, कि ऐसे कहा जाए गाना करना है करके, तो अचानक ऐसे स्वर आइस मोर मन में कि ये प्रकार से हमन एला बना सकत ही, ऐसे करके, है ना? तो मैं एक दिन बस में सफ़र करत रहे हूँ। बस में सफ़र करे के दौरान जब ये सोचत रहे हूँ मैं ह, तो ये गीत के बोल आइस, स्वर भी आइस कि ये प्रकार हमन गा सकत ही करके। और वही जगह मैं बस में ही बैठ करके एकर जो मुखड़ा होथे, ओला मैं तैयार करे हूँ। मुखड़ा ला तैयार करे के बाद मैं भाई ईश्वर से भी शेयर करे हूँ कि भाई, ऐसे ऐसे गीत प्रभु मोला दे हे, है ना, एला बनाने के लिए तैं प्रार्थना दुआ करबे। और मैं भी बहुत प्रार्थना करे हूँ। फिर परमेश्वर हा बनाए के लिए सहायता और मदद करिस, है ना। और भाई ईश्वर के भी धन्यवाद जो मदद भी करिस ये गीत के लिए, है ना। और परमेश्वर ये गीत ला बनाए के लिए, फिर हर एक स्टेप ला जमाए के लिए प्रभु सहायता और मदद करिस पास्टर। ये प्रकार हमर गीत के रचना बस। जी, त मैं कहत रहे हूँ सर कि हमर दर्शक दीर्घा मन ला थोकिन वो गीत ला आप मन अपन आवाज से गा के सुना देते हो परदेसी मैना रे ला, तो थोड़ा सा अउ अच्छा हो जातिस ऐसे कहि के। तो थोड़ा सा आप मन से निवेदन है, एक कनिक अपन आवाज में परदेसी मैना रे ला गा के सुनाते हो हमर दर्शक मन ला। हाँ, हाँ, पास्टर, क्यों नहीं पास्टर जी, सुना सकत ही, प्रभु के धन्यवाद हो, है ना। वैसे तो मोर आवाज में उतना ये नहीं है, है ना, और मैं प्रभु ल धन्यवाद करत हूँ, फिर भी मैं प्रभु के महिमा के लिए हर जगह गीत ला गा करके प्रभु की महिमा करथन। गीत के बोल ये प्रकार है। परदेसी मैना रे, ए दुनिया ला छोड़ के उड़ जाबे तैं ना रे। परदेसी मैना रे, ए दुनिया ला छोड़ के उड़ जाबे तैं ना रे। का भरोसा, का भरोसा, का भरोसा, का भरोसा ए जिनगानी के, ए जिनगानी के। परदेसी मैना रे, ए दुनिया ला छोड़ के उड़ जाबे तैं ना रे। परदेसी मैना रे, ए दुनिया ला छोड़ के उड़ जाबे तैं ना रे। का धरे हे तोर जिनगी म दू दिन के संगवारी, भर के गरब गुमान म बन गे हवस अभिमानी। का धरे हे तोर जिनगी म दू दिन के संगवारी, भर के गरब गुमान म बन गे हवस अभिमानी। भर के गरब गुमान म बन गे हवस अभिमानी। भर के गरब गुमान म बन गे हवस अभिमानी। कर ले तैं मन ला दिन, यीशु के मया ला चिन। कर ले तैं मन ला दिन, यीशु के मया ला चिन। प्रभु यीशु के यही कहना हे, परदेसी मैना रे, ए दुनिया ला छोड़ के उड़ जाबे तैं ना रे। परदेसी मैना रे, ए दुनिया ला छोड़ के उड़ जाबे तैं ना रे। ये प्रकार पास्टर जी, और एमा कोरस भी दे हे बहन रजनी और उषा करके, है ना, जो अच्छा प्रभु के गीत ला भी गाथे। वो बहन मन बहुत अच्छा एमा कोरस भी दे हे। एकर लिए मैं प्रभु ला धन्यवाद करत हूँ और आप मन के भी धन्यवाद, जौन योग्य समझा मोला कि मैं प्रभु के महिमा के लिए कुछ बोल सकूँ। तो बहुत बहुत धन्यवाद पास्टर जी, आप मन हा ये खास मुलाकात में आप मन समय देव अउ हमर दर्शक दीर्घा मन ला बताएव कि ये गाना के रचना कैसे होइस। वास्तव में जब आप मन गाना ला गात रहे हो, बहुत ही दर्द भरे ये गीत हावे, जेन हा अंतस ला छेद जाने वाला ये गीत हावे। जब आप मन गाना ला गात रहे हो, सही में हमन ला एहसास होथे कि वास्तव में ये जिंदगी में का धरे हे, कहीं नहीं हे। सब गरब गुमान में आदमी भरे हे, लेकिन गरब गुमान ला छोड़ के हमला दीन बनना हे, हमला नम्र बनना हे। मैं प्रभु के धन्यवाद करथौं। हमर दुआ रही पास्टर साहब, आप मन अउ बढ़िया बढ़िया गाना लिखव अउ आप मन के गाना अउ सुपर हिट होवय, है ना? बिल्कुल। और ऐसे ही परमेश्वर के नाम ऊंचा होय, तो सब बात में परमेश्वर के महिमा मिले। त आवा संगवारी हो, हमन हा ये गीत ला थोड़ा से रिकॉर्डिंग में गाना बजाना के साथ जैसे बने हे, बाजा गाजा के साथ जैसे बने हे धुन, तो वो धुन ला मैं आप ला सुनाए के प्रयास करथंव, परदेसी मैना रे। तो आवा सुनव ये गीत, परदेसी मैना रे। परदेसी मैना रे, ए दुनिया ला छोड़ के उड़ जाबे तैं ना रे। परदेसी मैना रे, ए दुनिया ला छोड़ के उड़ जाबे तैं ना रे। का भरोसा, का भरोसा, का भरोसा, का भरोसा ये जिनगानी के, ये जिनगानी के। परदेसी मैना रे, ए दुनिया ला छोड़ के उड़ जाबे तैं ना रे। परदेसी मैना रे, ये दुनिया ला छोड़ के उड़ जाबे तैं ना रे।